श्री गणेशाय नमः। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाक् अभवद्विष्णुपादभाक् तदुक्तपदभाग् यस्तु स भवेद्विष्णुपादभाक्। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाक् अभवद्विष्णुपादभाक् तदुक्तपदभाग् यस्तु स भवेद्विष्णुपादभाक्। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं
स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यति हि सत्यात्मपदभाग अभवद्विष्णुपादभाग तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाग। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यति हि सत्यात्मपदभाग अभवद्विष्णुपादभाग तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाग। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यति हि सत्यात्मपदभाग अभवद्विष्णुपादभाग तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाग। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं
स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाक् अभवद्विष्णुपादभाक् तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाक्। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषधं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाक् अभवद्विष्णुपादभाक् तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाक्। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं
समस्तशास्त्रबोधनं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाग अभवद्विष्णुपादभाग तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाग। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाग अभवद्विष्णुपादभाग तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाग। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तविघ्ननाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदुःखनाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तपुण्यदायकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसौख्यदायकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तभाग्यदायकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तशास्त्रबोधनं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तकर्मसिद्धिदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तदेवतोषदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं समस्तसद्विमुक्तिदं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यतिः सत्यात्मपदभाग अभवद्विष्णुपादभाग तदुक्तपदभाग यस्तु स भवेद्विष्णुपादभाग। यदीयमाश्रितं पदं समस्तपापनाशकं सविष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत्। यदीयमाश्रितं पदं
समस्त विघ्न नाशकम स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त दुःख नाशकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त पुण्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त सौख्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त भाग्यदायकं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त शास्त्रबोधनं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त कर्म सिद्धिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त देवतोषदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यदीयमाश्रितं पदं समस्त सद्विमुक्तिदं स विष्णुरात्मसत्पदे सुभक्तिमाशु मे दिशेत् यतिः सत्यात्मपदभाग अभवद विष्णुपादभाग तदुक्त पदभाग यस्तु स भवेद विष्णुपादभाग।